गोय सरकारान डेम्पो विश्व ग्रामशाला ह्या प्रकल्पाखाला परत एक फावट करार केल्याची माहिती मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंतान दिली। या प्रकल्पाखाला वेचून काडिल्ल्या शाळांच्या मुळाव्या बांदावळीचे तसेच मनीस संसाधन उदरगत करपाची जापसालदारकी घेतात अशी माहिती मुख्यमंत्र्यान ह्या वेळार दिली। ग्रामशाला या प्रोजेक्टाचे आज परत एकदा आम्ही MOU साइन केला आणि ह्या खासा सुवाळ्याक डेम्पो ग्रुपचे चेअरमॅन बाबा श्रीनिवास डेम्पो त्यांची डेम्पो विश्व ग्रामशालाची मॅनेजर हांगासर आसात। आमचे बिचोलीचे आमदार ज्यांच्या कॉन्स्टिट्युन्सी दोन्ही शाळा पडटात डॉ. चंद्रकांत शेट्टी, आमचे डायरेक्टर ऑफ एड्युकेशन झिंगडे, रेस्ट ऑल डिपार्टमेंट ऑफ एड्युकेशनचो स्टाफ आणि म्हणजे पत्रकार मित्र। सगळ्यात पयली हांव कॉंग्रेच्युलेट करता आमचे दोन्ही हेडमास्टरांक की तांच्यो शाळा सिलेक्ट जाल्यो। तांच्यांनी डेम्पो विश्व ग्रामशाला हेंच्यांनी सर्वे केल्या उपरांत त्यो दोन्ही शाळा चूज केल्यो इन शॉर्ट आणि तांच्यांनी डायरेक्टर ऑफ एड्युकेशना बरोबर एग्रीमेंट साइन केलो। इन शॉर्ट इट इज फॉर द इन्फ्रास्ट्रक्चर ऑल्सो आणि फॉर द ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट बोथ। म्हणजे इन लॉंग रन थंयसर ज्यो एखादी एडिशनल तांकां जी टिचर्स आनी हे जाय आसत जाल्यार ताचे एक्सपेन्सीस ते बॅर करतात। आणि म्हाका खबर आसा की खूब बऱ्या पद्दतीचो प्रोजेक्ट डेम्पो विश्व ग्रामशाला हे चलयतात आणि खास करून जेका आमी म्हणटा की नॉट ओन्ली द रिजल्ट बट द व्हॅल्यू एड्युकेशन जे दिवपाक जाय ते व्हॅल्यू एड्युकेशन हे तांच्या कडल्यान सातत्यान मेळटा। डेम्पो ग्रुप्स स्वता एड्युकेशन सेक्टरात आसाच, बट हांव मुद्दामून प्रेस मिडियाक कळपा खातीर सांगता की कावन्सिलींग प्रोजेक्ट वीच इज इंट्रोड्यूस्ड इन गोवा बाय सपोर्टेड बाय डेम्पो। गोंयांत ज्या वेळार कावन्सिलींग एड्युकेशन सेक्टरात नासलें, इवन दो इन द गव्हर्मेंट स्कूल नाशिल्लें, डेट टायम with the Sangat NGO and Sai Life Care NGO, these two NGO who have started the project in counseling in the school, especially with the 8, 9, 10 adolescents, boys and girls. And in the year of 1999, the first project they have started by these two NGO, Sangat and Sai Life Care in North Goa and South Goa, and fully funded by Dempo Group, by Srinivas Baba Dempo.